बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर 36 के। खबर म आगू बढ़बो। छत्तीसगढ़ सरकार शासकीय स्कूल के शिक्षा ला बढ़ावा देहे बर अनेक योजना संचालित करत हे, ताकि पढ़इया लइका मन ला अच्छा शिक्षा अउ ज्ञान मिल सकय। फेर जब शिक्षक ही समय म शिक्षा नइ दे पाही अउ दारू के सेवन कर फॉर्मेलिटी निभाही, त फेर लइका मन के भविष्य के का होही? आवा देखन, कौन हे ए शिक्षक जेन ह लइका मन ला अइसन शिक्षा देवत हे। बलौदाबाजार के शासकीय प्राथमिक शाला गगोरीताड़ा जिला के ग्रामीण मन 11 सितंबर के विकासखंड मुख्यालय पहुंच के स्कूल म पदस्थ शिक्षक ला समय म स्कूल नइ आए अउ स्कूल आए के बाद लइका मन ला पढ़ाए के बजाय मोबाइल म मस्त रहे अउ दारू पी के स्कूल आए के शिकायत करिन। शिकायत के बाद ब्लॉक शिक्षा अधिकारी अचानक निरीक्षण करे बर शासकीय प्राथमिक शाला गगोरीताड़ा पहुंचिस, त उहें प्रदीप कुमार टंडन ला आवेदन छोड़ छुट्टी म होना पाइस, जबकि दूसर शिक्षक प्राचार्य उहें मौजूद रहिस। मैं ग्राम गगोरीताड़ा, वार्ड क्रमांक 9, पंच हूँ। ठीक है, जिसे यहाँ पढ़ रहे बच्चे और उसके पालक मेरे पास आए थे, बोले थे कि यहाँ पढ़ाई नहीं हो रहा है। जी। और बच्चों को अनाप शनाप नाम से बुलाया जा रहा है। अच्छा। और ऊपर से 11 बजे, जब 12 बजे जाते हैं लंच करने, वहाँ शराब पीकर आ रहा है गुरुजी। जी। इस तरह शिकायत आया था, हम तो उसके बाद शिकायत के लिए पूरा गाँववासी इकट्ठे हुए थे कि इस मैटर में क्या करना चाहिए। जी, इसका शिकायत आप लोग कहाँ किए थे? हम लोग बिलाईगढ़ बीओ ऑफिस। क्या आश्वासन मिला बीओ सर के द्वारा? बीओ सर के द्वारा बताया गया कि जो भी समस्या है उसको आगे देखते हुए ध्यान में रखेंगे और जो भी होगा उसको पूर्ण करेंगे। कभी कभी लेट से आते हैं सर, और हमेशा की बात तो नहीं है, कभी कभी आते हैं लेट से, डेली तो नहीं आते हैं सर, कभी कभी हो जाता है दोस्ती यारी। आपके द्वारा लिखित में शिकायत किया गया है? हाँ, कभी कभी करके लिखा हूँ मैं, लिखित में शिकायत किया हूँ। वही जानना है कि जब पी के आते हैं स्कूल में? कभी कभी, हमेशा नहीं, कभी कभी। अब मेरे रहते हुए तो बच्चों को अभद्र व्यवहार नहीं हुआ है। अच्छा, कल जैसे आए थे निरीक्षण में, क्या क्या मिला? निरीक्षण में के साफ सफाई के बारे में बताया गया। और यहाँ से बाथरूम है, वो बच्चे लोग यहाँ खेलते हैं, उसको तोड़ देते हैं। तो कुछ करके मैं बताया सर को, तो आपका काम है इसको रिपेयरिंग करवाना। एक बार। तो मैं बोला हूँ, रिपेयरिंग करवाऊंगा सर, एक बार माफ़ कर दीजिए, ऐसे करके बोला। जो ड्रिंक करके आया था, उसके संबंध में क्या हुआ था? आए थे जांच अधिकारी तो? वैसे तो कुछ नहीं बोले, शिकायत, मतलब जांच करूंगा, ऐसे करके बोला है। गौरतलब हे के उहां पढ़इया लइका मन, कक्षा 5वीं के छात्र छात्रा मन अभी तक जोड़ना घटाना अउ 10 तक के सीधा पहाड़ा भी नइ जानत हे। अब अइसन म अंदाजा भी लगाए जा सकत हे के लइका मन के पढ़ाई लिखाई कतका फरत फूलत हे। लइका मन के पढ़ाई के स्तर काफी गिरे हुए हे। संगे संग लइका मन बर बनाए गए शौचालय म साफ सफाई घलो नइ हे। शौचालय म पूरा गंदगी पसरे हुए हे। हाँ, जो पालक मन आरोप लगाए हे, वो पूर्ण रूप से गलत हे। स्कूल तो मैं आथों, हमेशा आथों और समय पे रथों, समय पे आना जाना रथे, बच्चा मन ला पढ़ाना लिखाना रथे। और बीच बीच में जैसे डाक वगैरह के समस्या रथे, डाक वगैरह ले जाना रथे, देना रथे, संकुल में जमा करना रथे, तो ओकर लिए थोड़ा जल्दी जाए लगथे। डाक जैसे भी जमा होथे, ओकर बाद पुनः मैं वापस आ जाथों और जो भी मोर ऊपर आरोप लगाए हे, वो पूर्ण रूप से गलत हे। प्राचार्य, हमारे जो प्रधान पाठक द्वारा आरोप, कौन सा आरोप लगाया गया है सर? वही आरोप वो भी लगाए हैं कि भाई, आप समय पर नहीं आते हैं और शराब सेवन करके आते हैं, बच्चों के साथ में अभद्र व्यवहार करते हैं। सर, लेकिन ऐसा तो नहीं है, मैं किसी बच्चे के साथ अभद्र व्यवहार नहीं करता हूँ और शराब सेवन करके तो बिल्कुल स्कूल आता नहीं हूँ। और सर पता नहीं कैसे ये आरोप लगाए हैं, उसको तो वही जान सकते हैं, या किसी के दबाव में किए हैं गांव वाले के, अपने नहीं। कल कहाँ थे आप? हाँ, कल मैं एक दिन का आकस्मिक अवकाश में था, मेरा तबीयत ठीक नहीं है अभी और पाइल्स का समस्या हुआ है, तो इन्फेक्शन बहुत ज़्यादा था, मैं हॉस्पिटल गया था उसी के सिलसिले में। हाँ सर जी, इसमें ना मैं कल का एप्लीकेशन हमारे प्रधान पाठक महोदय जी को सबमिट कर दिया था। अइसन म अब देखना होही के निरीक्षण अउ पूछताछ म आघू आए बात म ब्लॉक अउ जिला शिक्षा अधिकारी द्वारा ए मामला म का कुछ कार्यवाही करे जाथे। बिलाईगढ़ ले संदीप पटेल के रिपोर्ट।